कश्मोर में कणिक जे वापारियुनि कारोबारी तबके ख़ार रोज़ाने जे बुनियाद ते थींदड़ फुर जे वधंदड़ वारदातुनि ऐं बदमनी चोट चढ़ी वञण ख़िलाफ़ु प्रेस क्लब वारो एतिजाजी मुज़ाहिरो करे पुलिस ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कई एस एस न्यूज़ जे रिपोर्टर गुल सूमरो मूजिब वापारी अॻवान साबिर चन्ना मजीद मज़ारी अज़ीज़ आशारी बिलावल चन्ना शौकत दस्ती ऐं मीडिया आलो दाहींदे चयो त शहर में बदमनी चोट चढ़ियलु आहे અજે વેપારી સાબિર ચરનાખાન નામ અજાણુ હથિયારબંદન 350000 અને 65000 રૂપિયા જે કિંમતી મોબાઈલ ફોન ફુરકઈ હનન ચયોતા રોજાનુજી બુનિયાદ તે વેપારીન ખ લાખે રૂપિયા ફુરજન થા વન ફાઈ પોલીસ મુકમ્મલ તોર ناکામ થી વઈ આહે જે હે સબબ कारोबारी તબકો ગેર محفوظ બનેલા હે નોટિસ વર્તો વણે